आपणे समाजेर माई, हा, से नायक वेन चलेगे। चलेगे, चलेगे। पण आपणेन भजन कळो कोनी। हा, हा। जीस टाइमेर माई सेवा भाया जन्म लीधो। लीधो। जनाती मात्रम भाटारो नंगारा घोरायो। हा, जनाती। जनाती जे गोरमाटीन भजन कळो। भजन कळो। हा बे। कोरी कोरेर माई कु ही अभा दोई दुडीती वजावच कोरी कोर। हा, ढोलकी। पण आपणे मात्रम हा, फक्त गोरमाटी माई वाजो ही हॅलो। यकडती। Hello, hello, hello. वाजे। एक सेवा भाया न जन्मेन आव। हा, तो ई नंगारा नाद न कळे। अब सावित्राबाई की। की। सासीज आपणे भजन भुला जावा रे। हावे। कोनी का? हा। एक सेवा भाया न आव। न आवे। तो भजन कोनी कळेवाळो, भजन कोनी कळेवाळो। देवी वाजा मार मोती वाळे रे। नगारा ताळी रो वाजा। मारे बाबाला रे रो। वा। ए नगारा ताळी रो। पण वजायो। हावे। पण लीधोच काई? काई? कोनी का? हा। भगवानेरो नाम लीधो। हावे। कोनी का? हा। भगवानेरो नाम लीधो करतानी। हा। जेना आपणेन आदिमाया शक्ति कछ। हावे। एक और प्रवीण वेतानी। हा। ओ भगवानेरो नाम लीधो, नाम। लीधो। ए राम के तू राम वे जाओ रे। अति शिकवाडी सेन वे जाओ रे। राम काम कर ताळी मार जाओ जरा रे। शिरा रूपे माऊरा दो रे। ए आते काम करा ताळी मारा जाओ बना जरा रे। शिरा रूपे माऊरा जाओ रे। शिकवाडी सेन दे जाओ रे। याते काम कर ताळी मार जाओ बना जरा रे। शिरा रूपे माऊरा जाओ रे। आते काम कर ताळी मार। जाओ बना जरा रे, शिरा रूपे माऊरा जाओ रे। कीर्ति कना वच मनक्यार। हा, कना। कीर्ति कना वच। कना। आपणे मुंडे माईती शब्द जे आचे निकळे। निकळे। हा, ऑटोमॅटिक कीर्ति। एन साधू संत कच साचानी मवाळ, वा। मिठुले आणि रसाळ, शब्द जैसे कलोळ अमृताचे। हेच मुंडे माईती शब्द आचे निकळे। हा। तू भगवान आपणे सरीको वच। वच। हाव। पण कना? कना? आपणे मुंडे माईती शब्द आचे निकळत जना। हाव। कोनी का? हा। आणि जे भजन कच ती तीन शब्देरो। हा, हा। भजन। भजन। भ म्हणजे भक्ती। हा। न म्हणजे मनक्याक नम्रता चावच। वा। ज म्हणजे तम बेटे जको जनता रे तो भजनेर शोभा आवच। आवच। हाव। आणि राम के तू राम वे जाव रे। हयाती शिकवाडी देन दे जाव रे। हयाते काम करतानी मारा जाऊ बणजारा रे। तिरा तिरू देवा उरा जाव रे। हयाते काम करतानी मारा जाऊ बणजारा रे। तिरा तिरू देवा उरा जाव रे। नाम लेतानी तारे रसत। बोल भाई बोल। अभिमान छोड दिनेला रे। वा। हार घरी ओम पास रे। राम के तू राम वे जाव रे। वा। शिकवाडी देन दे जाव रे। हयाते काम करतानी मारा जाऊ बणजारा रे। तिरा तिरू देवा उरा जाव रे। हयाते काम करतानी मारा जाऊ बणजारा रे। तिरा तिरू देवा उरा जाव रे। हाई कीर्ती रूपेती ऊर्जा करन का केरो छु म? का? गंगा। हा। हाई जे आजेरो जे कार्यक्रम छ। छ, छ। ये बापून। हा। आठ भाई। आठ भाई। आठ भाई माईरो एकलो भाई। हा, हा। कोनी का? हा, वे। करतानी येरो कार्यक्रम छ। छ। आठ भाई जेन कच। हा। जेन भाई कच। हा, वे। भाई राम लक्ष्मणे सरीक भाई। हा, हा। अलाउद्दीन सरीक भाई। भाई। पाची पांडव सरीक भाई। भाई। आठ भाई रे। हा रे। आजे आठी भाई माहिती। हा, एक चलेगो। कोनी का? हा, वे। करतानी। हा। नाराज छ, नाराज रे छेनी। हा, छेनी। पण जेन भाई भाई कच। हा, वे। भाई भाई आछे रिये। हा। याडी बापे मुंडा भाई भाई जरा आछे वागते विय। वा। याडी बापेन कतरा समाधान वाटत। हा, आनंद वाटी। अरे याडी बापे मुंडा का आपण भाई भाई से लढाई बोलाई मारलिया। हा, तो काय? याडी बापेन आछो वाटत, दुःख वाटत। हा, दुःख वाटत। तारी भजन हानू कच। हा। भाई भाईती। ए डाळ घाले जो। हा, हा। ए डाळ माता गोरे मारो बाकी रे वीरा। ए भाईरो भजा। ए ओमा भारी मोजा। ए पूना मरे दिया तो। भाई भाईती। ए भाईरो भजा। ए पूना मरे दिया तो। भाई भाई रे तेरा पाची पांडव। वे करी नारर लाय जीतना। मार वेतन काजर पाची दीरा। भाई भाईती डाळ घाले जो। ए डाळ माता गोरे मारो बाकी रे वीरा। ए भाईरो भजा। ए ओमा भारी मोजा। वा, वा, वा। ए पूना मरे लिया जो कोरे रे। अशा प्रकारे जेन भाई काचा। हावे। पाची पांडवेर माई एकली नार जितन लाय। हा, पाची। याडीन विचारे। हा, ए, या हम एक वस्तू लायचा कलावेर काई करा। हा, पाची। बेटा, हा। जागा लिपती लिपती याडी केलाग। हा। बेटा, वस्तू लाय तो लाय कलागो, पण पाची बाई वेताणी मळवेटन खालो कलागो। हा, पाची एन खालो कलागो। काई शब्द छ याडी। हावे। कोनी का? हा। अतराज कोनी? वा। हा, भाई भाई वे तेरे यारा गुजरे। रणेरे माई रे बेरी हारा। आतो वीरा बरागे चला रा। भाई भाईती डाळ घाले जो। प्रकारे मेरे भाइयो, हा। भाई, भाई, हा। एके एपर विश्वास मेलताणी चाले। हा, चाले। करताणी आज ओदुरो नाम छ। हा, नाम छ। आज एमजी मामा डगरगो। हा। बारक्या छिजा पर भी सुद्धा ओन कुणसी काम के। के मान। चटड़ केसी समजाव मनक्या। हावे। सांभळे वाळो। हा। आवडा आठी भाई माईती। वा। एकलो कारभारी कनारो। कनारो। देव रेद, दसराव रेद, ढवारा रेद, मंत्राल रेद, कुणसी रेद। हावे। शेरे आंग वर हातेम कारभार। हा, वर हातेम कारभार। आवडा मनक्या छोडन चलेगो करताणी। हा। म नानक्या सु मारडी लार आयो तो म। का तू? कोनी का? हा, नानक्या। सारी पब्लिक एकलोच फेररो। हा, एकलो। करन मन आठवण आवगी। हा। करताणी मनक्या जन्मेर माई आताणी। वा। पाय असे भाई भिरा एके, एके याडीर जन्मेर, एके एक वीट बिची पिपीन आपण आयचा, हा। पगे पर पग देन आयचा, हा। तो आचो वागन चले जावा आचो। जाहीर। कोनी का?